राजा बिना जियरा तरसथे ना। जोड़ी बिना जियरा तरसथे हो, राजा बिना जियरा तरसथे। जोड़ी बिना जियरा तरसथे वो दाई, राजा बिना जियरा तरसथे। जोड़ी बिना जियरा तरसथे वो दाई, राजा बिना जियरा तरसथे। हे भगवान, हे परमात्मा, का ये दिन देखे बर मोर दुनिया में जनम देस भगवान? तुंहरे असन बहिनी मन कथे बहिनी हो। जे नदी नरवा में एक बूंद पानी नइ रहय, वो नदी नरवा कोई काम के नहीं कथे बहिनी हो। जे नारी के पति नहीं हे, ओकर कोई गति नहीं हे कथे बहिनी हो। जिय बिना देह, नदी बिना वारी, अइसे नाती पुरुष बिना नारी। नारी जनम हावे बड़ा दुखी देवा। नारी जनम हावे बड़ा दुख देवा, जोड़ी बिना। नारी जनम हावे बड़ा दुख देवा, नारी जनम हावे बड़ा दुख देवा, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। माँ, हाँ। मैं तोला बहुत देर से चिल्लात हँव, ते कहाँ बइठे रहे वो? मैं तो पड़ोसिन घर बइठे रहे हँव बेटा। का बोले माँ? पड़ोसिन घर बइठे रहे हँव। पड़ोसिन मन घर बइठे रहे हँव कथस? हाँ बेटा। कम से कम हमर मन के बारे में ख्याल करे कर माँ। बेटा। हाँ। तुंहर मन के ख्याल कइसे नइ करहूँ बेटा? हाँ। तुही मन ला देख के जिंदगी जियत हँव बेटा। वो तो सही बात हे माँ। बेटा। का बात हे माँ? ये महानंद का फारम भरहूँ कहिके दुरुग बलाए गे हे गा, अतिक बेले नइ आवत हे बेटा। माँ, हाँ गा। फारम वाले काम हे वो, हाँ। वो तो अधिकारी के हाथ में रथे माँ। हाँ बेटा। वो तो अधिकारी मन के हे काम के माँ। हाँ। पाँव परत माँ। खुशी रह बेटा। पाँव परत भैया। हाँ, खुश रह छोटे। तोरे सुरता करत रहेंव बेटा। हाँ माँ। दुरुग बलाए गे हे, अतिक बेर नइ आथे के सुरता लगे रहिस गा। हाँ माँ। माँ। हाँ। मैं जे फार्म के पेपर देवाय ल गे रहेंव ना। हाँ बेटा। ओमे मैं पास हो गेंव माँ। पास हो गेस गा? हाँ माँ। अब मोला खुशी के बात बताओं माँ। का बात हे बेटा? मोला नौकरी तलोक मिल गे माँ। नौकरी लग गे बेटा? हाँ माँ। का नौकरी हे गा? मोर तो पुलिस इंस्पेक्टर के नौकरी हे माँ। का बोले छोटे? हाँ भैया। वाह भाई, ये तो बड़ा खुशी की बात हे। अपन छोटे भाई ला इंस्पेक्टर के नौकरी मिल गे। हाँ भैया। एक खुशहाली मोर बताओं। हाँ भैया। जब मैं खेत तरफ से आत रहेंव माँ, हाँ बेटा। तो पोस्टमैन भैया ला अमराएंव। हाँ। वो भैया मोला एक ठन चिट्ठी दिस माँ। चिट्ठी दिस? हाँ। हाँ। जब वो चिट्ठी ल खोल के देखेंव ना, हाँ। मोरो नौकरी का आर्डर आहे माँ। तोरो नौकरी का आर्डर आहे बेटा? हाँ माँ। का नौकरी गा? मोर तो कलेक्टर साहब के नौकरी हे माँ। कलेक्टर साहब? का बोलेस भैया? हाँ भाई। कलेक्टर साहब के नौकरी? साहब के नौकरी छोटे हे। बहुत बहुत बधाई हो भैया। ठीक हे भैया। ए दर्जा नौकरी बेटा। हाँ माँ। आज हमर भाग ले देखथन, त दिन ले सौराथन बेटा। हाँ माँ। आज माता रानी कृपा से तो मोर दोनों बेटा मन ला नौकरी मिल गे गा। सही बात हे माँ। बेटा। हाँ माँ। तोर बाबूजी सुरता आथे गा। नहीं माँ। बेटा, तोर बाबूजी रहितिस त कइसे रहितिस गा। माँ। तोर बाबूजी 35 साल हो गे बेटा। ना, ना, छोड़ के चल बेटा। माँ। हाँ बेटा। ए बाबूजी ख्याल करथस माँ। हाँ बेटा। अरे तोला तो खुशी होना चाहिए, तोर दोनों बेटा नौकरी में लग गे। हाँ बेटा। लेकिन माँ, ते बाबूजी के याद मत कर कर माँ। काबर? ते अगर दुखी करबे माँ, त हमन ला दुख से बाहर जाय ल पड़ही, नौकरी में जाय ल पड़ही। तेकर ले हमर मन के जाय के तैयारी कर। अभी जाहू बेटा। हाँ माँ। हाँ माँ, महू ला आजे निकलना हे। मैं जाय के तैयारी करत हूँ गा। हाँ माँ। माटी के दिया मा कतिक अंजोर, नाने चुन बाती के नाने चुन अंजोर, नाने चुन बाती के नाने चुन अंजोर, चुन बाती के नाने चुन छत्तीसगढ़ भारत भुइयां म तुमन नाम रोशन करहू बेटा हो। हाँ। नाम रोशन करहू गा। हाँ माँ। नाने चुन बाती के नाने चुन अंजोर, नाने चुन बाती के नाने चुन अंजोर, नाने चुन बाती के नाने चुन अंजोर। ठीक है माँ, हमन जात हन। ले बेटा हो, माँ। फोन वोन करत रहू गा। हाँ माँ, ते ओकर बर चिंता फिकर मत करबे माँ। हाँ। अब ते फोन के जमाना आगे, हाँ। फोन से बात कर सकथन माँ। खबर करत रहू। अउ तोला जे सामान मंगाय के रही ना माँ, हाँ। ते आघू ल बता देबे, जब भी हम घर आबो ना, हाँ। तो शहर से लेके आबो माँ। हाँ बेटा, ले ठीक है बेटा। छोटे। हाँ भैया। आज से हम परदेसी हो गेन। हाँ भैया। एक छोटे से गांव जेमे पढ़े लिखेन, खाएन पिएन, खेलेन खाएन, आज ए गांव ला छोड़ के जाय ल पड़त हे। हाँ भैया। सबसे पहली बात तो ए माँ के नाम से मोला बहुत तकलीफ लगिस यार। ओ सही बात हे एक तो बचपन के पाल पोस के बड़े करिस, पढ़ाइस लिखाइस, पसिया ले अपन पीस, सीता ला हमला खवइस। हाँ भैया। लेकिन धन हमर तकदीर, आज हमर दोनों भाई ले नौकरी मिल गे भाई। ए गांव ला हमला छोड़ के तो जाय ला पड़ही। हाँ भैया। एकरे सेती का कहत हों, अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ओ राम हो, राम हो। ओ राम हो, राम हो। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। वाह रूपराम। तैं शहर जात हों कहिके गे हस बेटा, अतिक बेर ले तोर दर्शन नइ हे रूपराम। एती ल खोजंव ते एती ल खोजंव। ते काकर रद्दा देखत हस बाबूजी? मैं हर तोरे रस्ता जोहत हों रूपराम। ते मोर रद्दा देखत हस बाबूजी? हाँ बेटा। मैं तो अभी रायपुर शहर से आत हूँ बाबूजी। रायपुर शहर से आत हस? हाँ बाबूजी। तो रूपराम, रायपुर शहर गे रहे तो का का हाल चाल बेटा? बाबूजी, काय गा? मोर तो काम नहीं होइस बाबूजी, लेकिन अभी रास्ता में चलत रहे हूँ। हाँ। तो भैया मन बैठा लिस, का बोलथे बाबूजी? का बोलथे गा? रूपराम, तोर बाबूजी गोदी माटी खन के एक एक पैसा बचा के तोला पढ़ाइस लिखाइस बाबू रे। सही बात है बेटा। लेकिन ते चिक्कन खातू हो गे कथे बाबूजी। रूपराम, तोला कोन खातू किहिस बेटा? त ते ओकर मन बर काबर भड़कथस गा? काबर नहीं भड़कहूं जी? नहीं बाबूजी, जब वो मैं नहीं कहा तो था। बाबूजी, काहे? वो मन सही बात ला बोलत हे बाबूजी। कैसे गा? काबर तोर पूरा मेहनत मिट्टी में मिलत हे बाबूजी। सही बात है रूपराम। बाबूजी, काय गा? मैं तो ऐसे कोई काम में लागू नहीं आत हूँ। हाँ। ये गली में घूमथों बाबूजी, और नहीं तो फिर ये गली में घूमथों, और मैं घूम घूम के अपन समय पास करत हूँ बाबूजी। एकर सेती भैया मन बोलथे कि रूपराम, हाँ गा। हमारे बालोद जिला में नए नए कलेक्टर साहब आए हे रूपराम, तोर बाबूजी से एक आध हजार रुपये मांग लेते और वहां जाते बाबू रे, तोला कोई छोटे से छोटे नौकरी लग जतिस, ते तोर जिंदगी सवर जतिस, ए तोर गरीबी दूर हो जतिस कथे बाबूजी। रूपराम। हाँ बाबूजी। ते नौकरी नौकरी कथस बेटा, नौकरी के बात ला छोड़ गा। तै हर धर रापा कुदारी, अउ ई हमर मातृभूमि के सेवा ल करबोन बेटा, जेमे कि हमर जीवन जिंदगी चलही गा। बाबूजी। काहे? ते मोला छोटे से आज बड़े कर दे बाबूजी। हाँ बेटा। ये छइहां ले वो घाम में नहीं निकाले हस बाबूजी। नहीं निकाले हों रे। अउ आज तै बोलत हस। हाँ। कि रूपराम, ये रापा कुदारी धर कोई किसान के यहाँ जाके मजदूरी कर कथस बाबूजी। बाबूजी, काय ये काम तो मोर से नहीं हो सकेगा, और मैं तो करहूँ तो केवल नौकरी ही करहूँ बाबूजी। रूपराम, ई दाई भैया मन घर मैं ह कमा कमा के 1000 रुपया ला सकले हूँ रूपराम। तेला काबर रखे हूँ जानथस? हाँ बाबूजी। रूपराम, लकड़ी के घुना ला सब देखथे रूपराम। वो तो सही बात है बाबूजी। लेकिन ये आदमी के तन के घुना ला कोई नहीं देखे रूपराम। बाबूजी, ऐसे तोर शरीर ला का हो गे बाबूजी? मोर पास में बहुत बड़े बीमारी है बाबूजी। बाबूजी, बाबूजी। ते बोलथस बाबूजी, ये तोर शरीर में बहुत बड़े बीमारी है बोलथस बाबूजी। हाँ रूपराम। अब आज तक ते अभागा बेटा से छुपा के रखे हस बाबूजी। रूपराम, मोर बेटा पढ़त लिखत हे, तो ओकर पढ़ाई में गड़बड़ झन हो, ऐसे करके ये बात ला मैं छुपा छुपा के रखे हूँ रूपराम। ठीक है बाबूजी। लेकिन रूपराम, ते कहाथस, तो मैं हर ये ले ले बेटा। नहीं बाबूजी, बाबूजी। हेलो। बाबूजी। आज ये पैसा ला मोला देत हस बाबूजी। हाँ रूपराम। जा बेटा, कोई नौकरी लग जाही ऐसे करके। हव गा। लेकिन ये तोर शरीर के का होही बाबूजी? रूपराम, तोला छोटे से छोटे नौकरी मिल जाही बेटा। हमन तीन परिवार हन रूपराम, तीनों परिवार के जीवन बसर हो जाही रूपराम। ते छोटे से छोटे नौकरी में घलोक लग जाबे ना, तो अच्छा रही बेटा, ये जाल घर। ठीक है बाबूजी, तोरो सपना वही है बाबूजी। हाँ बेटा। कि गरीब बेटा जाके कोई छोटे से छोटे नौकरी लग जाए, ये सपना है ना बाबूजी? हाँ। तो ठीक है बाबूजी, ये तो तोर आशीर्वाद है बाबूजी। हाँ रूपराम। और ये तो माँ भवानी के आशीर्वाद है बाबूजी। जरूर पूरा करही बेटा। ये जरूर तोर गरीब अभागा बेटा ला कोई छोटे से छोटे नौकरी लगही बाबूजी। ठीक है बाबूजी, अगर मोला कोई छोटे से छोटे नौकरी लग गे बाबूजी, ते तोर शरीर के इलाज ला हम ढंग से अच्छा से करा लेबो। हाँ बेटा। तो ठीक है बाबूजी, मोर गाड़ी के समय होथे, ते विदा कर दे बाबूजी। जल्दी लहुट आबे। हाँ बाबूजी। रूपराम। काम होही, मैं तुरंत तुरंत वापस आ जाहूँ बाबूजी। बहुत जल्दी आ जाबे बेटा। हाँ बाबूजी। ये तोर गरीब बाप हर ये मोहाटी में तोर रास्ता जोहत रही रूपराम। ठीक है बाबूजी, मोर आत ले ते रास्ता के इंतजार कर ले बाबूजी। ते जल्दी लहुट आवे मोरे आँखी गड़े रही दुआरी मा, मोरे आँखी गड़े रही दुआरी मा। मोर काम हे, तुरंत वापस। जल्दी लहुट आवे, मोरे आँखी गड़े रही दुआरी मा, मोरे आँखी गड़े रही दुआरी मा। तोरे पाँव में कांटा झन गड़े बेटा, बिनती करे भगवान। बाबूजी। जोड़ाओ बेटा, जोड़ाओ। तोरे पाँव में कांटा झन गड़े बेटा, बिनती हे तोरे भगवान, बिनती हे मोरे भगवान। जल्दी लहुटि आबे। जल्दी वापस आ जाओ बाबूजी। मोर गरीब के हीरा। मैं जल्दी वापस आ जाऊँ बाबूजी। बाबूजी, बाबूजी, मैं जल्दी वापस आ जाऊँ। यह का मोर हफर हफर भगई ए गा? हेलो। मोला खबर मिले हे कि हमर ऑफिस में नवा नवा कलेक्टर साहब अवइया हे। बताए रही 10 बजे, पर बताही 12 बजे, 1 बजे, 1:30 बजे। चले भइया, चले रेलवे स्टेशन में जाके ओकर आव भगत करे के तैयारी ल करथों। चलता हूँ दोस्त, मैं तो धमतरी जिला से बालोद जिला तक पहुंच गया यार, लेकिन मैंने तो टेलीफोन से बात किया था, रेलवे स्टेशन में कोई भी चपरासी भेज देना करके, मगर यहाँ तो कोई दिखाई नहीं दे रहा है। खैर कोई बात नहीं, चपरासी नहीं तो अकेला ही सही, मगर ऑफिस तो जाना ही पड़ेगा। रास्ता में कोई सज्जन मिल जाएगा, उसे बात कर लेंगे। ठीक है, चलता हूँ। चढ़ गया ऊपर रे अटरिया। सामने कोई ऑफिसर का चपरासी बैठा है, ठीक है, इससे बात करता हूँ। हेलो भाई साहब। ओ भाई साहब, हत तेरी की, सत्यानाश होते, जम्मो गाना ल खेता करके रख देस। तुम यहाँ बैठकर क्या कर रहे हो? ड्यूटी। ड्यूटी? हाँ ना। काहे की ड्यूटी कर रहे हो? कलेक्टर साहब की ड्यूटी। ओ, तुम कलेक्टर साहब का चपरासी हो? क्यों रे चपरासी? हाँ ना। तुम कलेक्टर साहब का चपरासी? चपरासी। अच्छा, ऑफिस किधर है? वह तीन। कितने किलोमीटर है? आधा किलोमीटर। पैदल चलना पड़ेगा। पड़ेगा। चलो फिर। चलो, चलो। यार चपरासी। हाँ ना। ये सामान पकड़ो ना। हाँ, देव ना। चलो। चलो आओ। आवत नहीं जा रहा है को। पहला तो देखत रहे हो। चलने का भी होश नहीं, पागल कहीं का। ले आओ पाछू पाछू। ठीक से चलो। यार चपरासी। हाँ ना। ये जो सामान रखा है ना, हाँ। उसको रख दो ना यार। कहाँ पे? मेरे सर पे। पागल! काम करने का होश नहीं, पागल कहीं का। सामान रखने के भी होश नहीं है। जब सामान नीचे रखने के लिए बोलता है तो मेरे सर के ऊपर रखते हो। तुही मन कहेव त रखत रहे हंव। काम की बातें सुनो। हाँ ना, हाँ ना, हाँ, हाँ। देखो रे चपरासी। हाँ ना। तुम हमारे लिए नया है। हाँ, हाँ। और हम तुम्हारे लिए नया है। हाँ, हाँ, हाँ। तो इसके पहले इंट्रोडक्शन होना चाहिए। मतलब? परिचय। वाह, ओला त कोठी के गोड़ा म जतन दे हंव साहब। ये रे चपरासी। हाँ ना। तुम्हारा मौजा कहाँ है? वाह, ओला त पहिने ल भुला गेंव साहब। चलो। पागल, मौजा पहनना भूल गया। मौजा का मतलब समझते हो? हाँ, हाँ। मैं तुम्हारा ग्राम पूछ रहा हूँ, ग्राम। वाह, वो ह तो तराजू बट में माढ़े हे साहब। क्या? चुप हो। हरामजादा, लगता है यार चपरासी ने हमारा दिमाग टेंशन कर देगा। हाँ ना। चुप! हाँ ना बोलते हो। अरे चपरासी। हाँ ना। ना तुम ग्राम समझते हो, यस सर। ना तुम मौजा समझते हो। हाँ, हाँ। मेरे कहने का मतलब है, हाँ। तुम्हारे रहने का निवास स्थान कहाँ है? वाह, ओला कहे साहब, मैं हा तो बोड़की के आघू भेड़िया नवा गाँव। ओ। हाँ ना। तुम भेड़िया नवा गांव के रहने वाले हो? हाँ ना। यार चपरासी, हाँ। भेड़िया नवा गांव के सामने वाले गांव, हाँ। बिरेतरा के रहने वाले हैं हम। वाह, उहचे त मोर फूलदाई रथे साहब। अरे रहता होगा, हमें क्या मालूम। हाँ, हाँ, हाँ। देखो रे चपरासी। हाँ ना। तुम मेरे पड़ोस का गांव है। हाँ, हाँ। तुम भेड़िया नवा गांव के रहने वाले हो। Yes sir, yes sir. और हम बिरेतरा के रहने वाले हैं। हाँ ना। इसके खुशी में कुछ हो जाए। कुछ हो जाए मतलब? सिगरेट वगैरह। सिगरेट वगैरह। आठ आना सुट्टा। तू कौन है? चपरासी। यार चपरासी। हाँ ना। तुम्हारा वेतन कितना है? 250 रुपया। 250 रुपया? हाँ ना। क्यों रे पागल? हाँ। तुम्हारे पास 8 आने के छुट्टे नहीं है? ओकर भोंगरी देखा नहीं आओ। बगैर पैसा के ड्यूटी बजा रहे हो, पागल कहीं का। ले न गा, तमहिन के आ हे, एला लान, ओला लान, अमका कर, अमका कर। का करबे भइया, मोला हिचे के नेवता मिले रहिसे। का के जेठौनी वाले, आहों, लकर धकर आहों, नाश्ता ल दी, तेल हवा हब जमा, सौंफ सुपारी, बीड़ी वीड़ी सब ला धर के लानिस। सुत निंदा भूतो हे, बीड़ी ले एक ठन हेरत हों कहिके दू ठन निकल गे। एक ठन ला एती जमाय, अउ एक ठन ला एती। ए आज के ए पारी ल चुको देथों। ये रोगहा पंडरी कोकड़ा ल के दिन ले खोजहूं। लीजिए साहब। यार चपरासी। हाँ ना। हमें इस ऑफिस का फाइल दिखाओ ना यार। फाइल, फाइल बोले तो, हाँ, कॉपी, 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 कॉपी। हाँ। हाँ। ये लीजिए साहब। क्यों रे चपरासी? हाँ ना। त्योहार चले गया। हाँ, हाँ। अभी तक हाँ। ये रोजगार गारंटी का पैसा बचा हुआ है? वाह, बाँचे हे साहब। अच्छा। हाँ। उसका हिसाब तूने किया है? हाँ, मिही करे हों। अच्छा, अच्छा, अच्छा। मिही लिखे हों, जोड़े हों। ठीक है ना? बने जोड़ा हे नहीं। हाँ, चेक करने के बाद बताएंगे। हाँ ना। यार चपरासी। हाँ ना। हम फाइल चेक कर रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। तुम माचिस लाओ ना यार। माचिस। यार चपरासी। हाँ ना। हम फाइल जांच कर रहे हैं। हाँ, हाँ। तू ये माचिस मारो ना यार। ए हा मोर ठेका नो हे। क्या? ए हा मोर ठेका नो हे। माचिस मारो। मारत हन। ये रोगहा ला सिगरेट पिए के वाट हे, ये दे नानचुन माचिस ला मारे के वाट नहीं हे। ये बिन वाट के हा, ओ सिगरेट ला काबर पियत होही? आज तो मैं हनी तोर सिगरेट ला लेस देथों। जादा आय ताय करबे नहीं। एक गोरसी पलपला आगी लानहूं अउ चंदवा मुड़ी म खप्पल दुहूं रोगहा। कांदा उसनाए सरी सल सल ले उसनाबे। 2 1 3, 3 2 5, 5 7 7, 3 10, 10 2 16, 1, 5 5 10, 10 5 15, 15 5 20, 20 5 25, 5 5 2, 3 3 6, 6 3 9, 9 3 12, 12 3 15, 15 का 5 हासिल है 1, 2 1 3, 3 2 5, 5 2 7, 7 3 10, 10 का 0 हासिल है 1, 3 3 6। 5 5 10, 10 5 15, 15 5 20। 6, 6 3 9, 9 3 12 का। 2 और 1 3, 3 2 5, 5 2 7, 7 3 10, 10 3 13, 10 13 2 15, 15 5 20, 20 5 25, 10 5 2, 3 3 6, 6 3। अरे यार, मेरे सिगरेट कहाँ चले गए यार? ओ, ए चपरासी ने मेरे लिए सिगरेट खरीद कर लाया था और चपरासी सिगरेट ले जाकर खुद ही पी जा रहा है। ठीक है, पता चलेगा बेटा। यार चपरासी, आओ ना। अबे सिगरेट कहाँ चले गए रे? वहाँ दे फेंके हों। अच्छा। ओला काबर फेंके हो? अच्छा। ओला तुमन ला पिए नी बइस होतिस। हाँ। ते मोला बता दे रहतेव, मैं ह ओला हरामखोर, जब से इस ऑफिस में आए तब से बड़ बड़ चंगा लगा रहे हो। अरे ऑफिसर के सामने कैसा बोलना है, कैसा बात करना है, होश नहीं है। काम की बातें सुनो। अच्छा, इसका मतलब चपरासी बुरा को है? अपने से नंगत बोलथस कथे, अपने से मत बोल कथे। अच्छा, क्यों रे चपरासी? हाँ ना। अभी काहे के जमाना है रे चपरासी? अभी मड़ई मेला के जमाना। बिल्कुल। हरामजादा, इस मंडई मेला की जमाना की बात नहीं कर रहे चपरासी। हाँ। अभी का वो जमाना है रे चपरासी। हाँ। हम बताते हैं, सुनो। बता। यार चपरासी। हाँ ना। अभी का जो जमाना है रे चपरासी। हाँ। जब पैसा का जमाना, काला बाजार, भ्रष्टाचार, अत्याचार, पापाचार। यार चपरासी। हाँ ना। यहाँ पैसा का जमाना है रे चपरासी। हाँ ना, हाँ ना। इसी को छत्तीसगढ़ी में बोलते हैं रे चपरासी। हाँ ना। पैसा बनाए हे दाई ददा, जेकर दुनिया में मान सम्मान। सम्मान। जेकर पासे पैसा नहीं है, वो है कुत्ता समान। मेरे दोस्तों, हाँ। आज के जमाने में हाँ। जिसके पास पैसा है, हाँ, हाँ। जिसके पास रुपया है, जिसके पास दौलत है, हाँ। वही इस दुनिया में भगवान है यार। और जिसके पास पैसा नहीं, रुपया नहीं, तो पूरा कंगाल है। हाँ ना। यार चपरासी, हाँ ना। आज के जमाने में हाँ। एक छोटे से कर्मचारी से लेकर हाँ। बड़े से बड़े अधिकारी हाँ, हाँ, हाँ। पैसा लेते हैं, घूसखोरी लेते हैं, रिश्वत लेते हैं दोस्त। हाँ। बगैर पैसा लिए कोई भी काम नहीं होगा। याद रहे रे चपरासी। हाँ ना। हम भी इस कलयुग का एक कलेक्टर ऑफिसर है। हाँ, हाँ। हमें भी इस कलयुग के हिसाब से चलना है। चलना है। हम भी बगैर पैसे लिए कोई भी काम नहीं करेंगे। क्योंकि हमारे छत्तीसगढ़ में हाँ। बेरोजगारी की बहुत बड़ी समस्या है रे चपरासी। हाँ, हाँ, हाँ। देखो रे चपरासी, हाँ ना। कोई भी बेरोजगार इंसान हाँ। हमारे ऑफिस के अंदर हाँ। नौकरी की तलाश करने आए तो हाँ। उसे 20,000 रुपए से बात करना। हाँ, हाँ। या 20,000 रुपया। यार चपरासी, हाँ ना। जिसके पास ये 20,000 रुपया होगा रे चपरासी, हाँ। कहना सब अंदर है। और जिसके पास ये पैसा नहीं होगा रे चपरासी, हाँ। उसे हमारे ऑफिस से धक्का मारकर बाहर निकाल देंगे। हाँ। लेकिन बगैर पैसा लिया कोई भी काम नहीं होगा। याद रहे रे चपरासी, क्या? पैसा। चलो ड्यूटी करो। चल भैया, मैं तो अपन घर से सबेरे के निकले हूँ, यहाँ समय देखथों 2 बज गे, और अभी मैं बालोद जिला में पहुंचत हूँ, काबर कभू तो मैं आए नहीं हूँ, और ऑफिस का तो जानबे नहीं करूं, लेकिन सामने तरफ जाके देखथों, कोई तो होही ओकर से मैं पता। ये चपरासी, चपरासी बढ़िया गेट में ड्यूटी करत हे, काबर साहब अंदर में हे, त मैं एकरे से पता कर लेथों साहब हावे या नहीं। नमस्ते भैया। जय राम, जय राम, जय राम, जय राम। भैया चपरासी। हाँ। साहब हावे नहीं भैया? नहीं हे। बता दे भैया, मैं बहुत दूर से आत भैया। नहीं हे कहत हों ना, जवान मनखे समझ जाना चाहिए, नहीं हे यानी नहीं हे। भैया चपरासी। हाँ। मैं उतना दूर से कोई नौकरी खातिर ना भैया। नौकरी? पैसा ला हस, पैसा, पैसा। का पैसा की बात कर? हाँ, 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 पैसा, पैसा। मैं तो अपन घर से 1000 रुपया धर के निकले रहे हूँ। हाँ। 300 रुपया पूरा गाड़ी मोटर में मोर से खर्च हो गए। हाँ, हाँ, हाँ। मोर पास मात्र 700 रुपये बचे भैया। निकाल, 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 निकाल। ये ठीक है भैया, ले। हे, मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे, मिल गे। मुआ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। मिल गे, मिल गे। ए। हाँ भैया। साहब अंदर हे। साहब अंदर हे भैया? हव, हव, अंदर हे। जा। ठीक है भैया। मिल गे, मिल गे, मिल गे। वाह रे जमाना। देखो आज गरीब कतिक प्यार से भैया भैया करके पुकारिस, लेकिन एक गरीब के आवाज नहीं सुने चपरासी। छत्तीसगढ़ के अंदर देखो, एक छोटे से कर्मचारी इतना रिश्वतखोर, तो मैं बड़े ऑफिसर के पास जाता हूं, ओकर का हाल होही। लेकिन मैं उतना दूर से आऊं तो जरूर साहब से मिल के जाऊं। ए सुन, अंदर साहब करा जाए बर तो जात हस, पर जात हस न, एक बात तो याद रख ले, एकर सिफारिश अंदर नहीं होना चाहिए। जा। तोरे तीन तीन पाँच, पाँच दो सात, सात तीन 10, 10 का शून्य हाथ रहे, पाँच पाँच 10, 10 पाँच 15, 15 पाँच 20, 20 पाँच 25 का पाँच हाथ रहे दो। नमस्कार साहब। हाँ, नमस्कार। हाँ बोलो, क्या काम लेकर आए हो? साहब, मैं कोई नौकरी खातिर आऊँ साहब। ओ, नौकरी? हाँ साहब। कहाँ से आ रहे हो रे? मैं तो भरदा से आत हूँ साहब। भरदा से आ रहे हो? जी साहब। ये भरदा कौन से ब्लॉक में है? ये गुरूर ब्लॉक है सर। गुरूर ब्लॉक है ना? जी साहब। डिस्ट्रिक्ट? बालोद है सर। नाम क्या है तुम्हारा? रूपराम साहू। रूपराम साहू। जी साहब। एजुकेशन? बीए पास सर। क्या? बीए पास। ओ, बीए पास हुआ है? जी साहब। कब पास हुए थे? 2022 में सर। 2022 में पास हुआ? जी साहब। डिवीजन क्या लिए हो? First division sir. अच्छा, फर्स्ट डिवीजन से पास हुआ? जी साहब। रूपराम। जी साहब। कागजात लाए हो? जी साहब। पेश करो। ले साहब। ऐसा तुझे कौन सा नौकरी चाहिए रूपराम, जिसमें तुम कर सकते हो? साहब, ये मोर पास तीन परिवार है साहब, ये तीनों के गुजर बसर चल जाए, ऐसे टाइप के आप नौकरी दे दो साहब। ठीक है रूपराम, अभी मैं आपका फाइल चेक कर रहा हूँ। हाँ साहब। उसके बाद बताऊंगा। रूपराम। जी साहब। आपका तो कागजात बहुत अच्छे हैं यार। ये कागजात ठीक है ना साहब? बहुत अच्छा है। हाँ साहब। लगता है रूपराम आपको नौकरी मिल जाएगा। साहब, एक गरीब ला नौकरी लग जाही ना साहब? हाँ, मिल जाएगा। हाँ साहब। रूपराम। जी साहब। नौकरी तो मिलेगा यार। हाँ साहब। लेकिन पैसा लाए हो? नहीं साहब। क्या? मैं तो गरीब आदमी हूँ साहब, मोर पास कहाँ पैसा रही साहब। अच्छा। साहब। हाँ। वही पैसा रहतिस साहब, ते मैं यहाँ का करे बर आतेंव साहब? अच्छा, तुम्हारे पास पैसा नहीं है? नहीं साहब। और बगैर पैसा की नौकरी की तलाश कर रहे हो, और बगैर पैसा की तुमको किसने अनुमति दी अंदर घुसने की? बगैर पैसा की नौकरी की तलाश कर रहे हो, चलो हरामजादे यहाँ से। हरामखोर कहाँ कहाँ से आ जाते हो, कोई भी काम करते रहते, आकर डिस्टर्ब करते हो। कहाँ कहाँ से आ जाते हो यार। नहीं साहब, हे गरीब के जिंदगी भर के मेहनत ल काबर फेंकत हो साहब? साहब, अरे गरीब कहाँ जाही साहब? कहाँ जाके दर दर के ठोकर खाही साहब? साहब, हे गरीब ला कोई छोटे से छोटे नौकरी। Get out, moving! तुम गरीब आदमी हो। हाँ साहब, मैं गरीब आदमी हूँ साहब। रूपराम। हाँ साहब। गरीबों के लिए हमारे भारत सरकार बहुत सारे काम खोल दिए हैं। राष्ट्रीय जवाहर रोजगार योजना, प्रधानमंत्री सड़क रोजगार योजना। हाँ साहब। अभी जगह जगह काम चल रहा है मनरेगा का, उसमें जाकर तुम शामिल हो जाओ। और अपना जिंदगी संवार ले। नहीं साहब, साहब। हाँ। मोर बाबूजी गोदी माटी खन के एक-एक पैसा बचा के पढ़ाइस लिखाइस साहब। अच्छा काम किया। और मैं पढ़ लिख के तैयार हो गया साहब। तुम भी ठीक काम किया। हाँ साहब, ये काम मोर से नहीं हो सके साहब। क्या? साहब। हाँ। ये गरीब ला कोई छोटे से छोटे नौकरी दे दो साहब। अच्छा। हाँ साहब। तुमसे मजदूरी नहीं हो पाएगा। नहीं साहब। तुझे केवल नौकरी चाहिए, नौकरी। रूपराम, तुझे मैं नौकरी देता हूँ, मगर कान खोल के सुन ले रूपराम, जो कोई भी सज्जन मेरे ऑफिस के अंदर और नौकरी की तलाश करने आए तो वो 20,000 रुपए लेकर आएगा, उसको नौकरी मिलेगा। तुम्हारे लिए मेरे ऑफिस के अंदर कोई गुंजाइश नहीं है। नहीं। तुम मेरे ऑफिस से बाहर चले जाओ। नहीं साहब, ये गरीब ला बार बार का जुबान बोलत हो साहब? अरे गरीब कहाँ जाही साहब? अरे तुम कहीं भी चले जाओ, लेकिन तुम्हारे लिए कोई गुंजाइश नहीं है। नहीं साहब, साहब, ये गरीब के बारे में सोचो साहब। नहीं। अरे गरीब कहाँ जाके तुम कहीं भी, नहीं साहब, तुम कहीं, ये गरीब आप तुम कहीं भी चले जाओ, हरामजादे। गर्भहीन सागर के जहाँ मोतियन काढ़े, हाथ छुअत घोंघा में, वह करम। हरामजादे, जब मैं तेरे को जाने के लिए बोला, तेरे तो मैं, चले जाओ यहाँ से। साहब, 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 ये गरीब ला एक पैसा के खातिर आज का हाल बना के रख दे साहब। नहीं साहब। मैं कहता हूँ, रूपराम, तुम चले जाओ यहाँ से। वाह भगवान, वाह परमात्मा, आज गरीब के कोई सुनइया नहीं है भगवान। ठीक है साहब, एक गरीब ला धक्का मार के निकालत हो, लेकिन एक गरीब के तरफ से एक ठो बात सुन लो साहब। क्या समय आएगा? साहब। हाँ। एक दिन ऐसे समय है साहब। क्या समय आएगा? तो एक गरीब के ये खून के एक टिपके के बदला आप ला चुकाए पड़ही साहब। हरामजादा। नहीं साहब। तू हमसे खून का बदला चुकाना चाहते हो रे? रूपराम, तुम मेरे ऑफिस से बाहर चले जाओ। अरे चपरासी, इस हरामजादा को धक्का मारकर ऑफिस से बाहर निकाल दो। हाँ साहब। ओ भगवान। एकरे सेती केहेंव बाबू, साहब नहीं हे, नहीं हे, अइसे कहिके। ते मोर बात ला नहीं माने साहब, यहाँ देख तोर का हाल हो गे। भैया चपरासी। हाँ। मोला ते अस्पताल तक पहुंचा दे भैया। ते फिकर मत कर बाबू, मैं हा ना 108 ला मैं फोन लगात हूँ, आही अउ तोला ना वो लेग जही। मैं फोन लगात हूँ, ई छैया में कहीं बैठे रह, पानी वानी घलोक मैं भेजवात हूँ। हाँ, हाँ। रूपराम, जाने से पहले वहीं पर खड़े हो जाओ। मैं जात हूँ साहब। एक नजर जरा पीछे मुड़कर देख। इधर देख। नहीं साहब। नहीं। मैं तो तुम्हारा गरीबी और डिवीजन देखकर 20,000 बोल दिया रे हरामजादा। लेकिन मेरे ऑफिस के अंदर 1-1 लाख की, 2-2 लाख की डिमांड लेकर आया और कहियो चले गया। मगर इस कलेक्टर किसी को नौकरी नहीं दी है। जिस दिन तुम्हारे पास ऐसे वाले गड्डीदार रुपए हो जाएगा ना, उस दिन मेरे ऑफिस के अंदर नौकरी की भिक्षा मांगने चले आए हरामजादे। जा रे पागल, इस गरीब दर के बस्ती में भीख मांगते रहना और पागल की तरह घूमते रहना हरामजादा। यार चपरासी। हाँ ना साहब। अरे कैसा कैसा लोग आते हैं रे? भीख मांगने चले आते हैं साहब। अरे ये तो एक आदमी की बात है रे चपरासी। हाँ ना। यहाँ तो एक एक कर कर लाइन लगे रहेगा। क्यों रे चपरासी? हाँ। मुझे इस ऑफिस में आए कितने हो गए? आप मन ला ऑफिस में एक, दो, तीन, चार, हाँ, हाँ, 4 महीना, 4 महीना, 4 4 महीना। हाँ, हाँ। यार चपरासी, हाँ। मैं छुट्टी में घर जा रहा हूँ। ए, साहब। हाँ। त आप मन छुट्टी ला के दिन के लिखहू? 2 महीने के लिखता हूँ। हाँ, हाँ, हाँ। हर भाई कलेक्टर के तो नौकरी हे, 4 महीना ड्यूटी, तेमे 2 महीना छुट्टी। हाँ, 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 हाँ। ऐसा करना, हाँ। हमसे बड़ा ऑफिसर आएगा। वो कमिश्नर साहब। कमिश्नर साहब। हाँ। उसको दिखा देना। हाँ, हाँ। वो समझ जाएगा। हाँ, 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 हाँ। एक काम करो। हाँ साहब। तुम मेरा सामान ले आओ। हाँ, हाँ, हाँ। ए, लीजिए साहब। ऐसा करो रे चपरासी। हाँ, हाँ, हाँ। तुम भी मेरे साथ मेरे घर तक चलो। अरे उसमें हंसने की क्या बात है? मतलब ये सामान ला धर के जाए ये सामान पकड़ कर जाना पड़ेगा। त साहब, हाँ। आप मन के घर में कौन कौन रथे? मेरे घर में? हाँ, हाँ। माँ है, हाँ। एक छोटा सा भाई है, हाँ। और मैं। अच्छा। हम लोग तीन परिवार मतलब तीन परिवार हो। हाँ। अच्छा। ए साहब, हाँ। मैं अइसने छुट्टी में घर जात रहेंव। अच्छा, अच्छा। त हमर गांव के वो पान ठेला में बइठे रहे दू चार झन बुजुर्ग सियान मन। हाँ, हाँ। ते मन हा दुनिया पहिले पइसा के चर्चा ल करत रहे। अच्छा, अच्छा। मैं सुनेंव, अउ दोनों दोनों एकदम घाम में बइठे हे। अच्छा। अउ पइसा अइसे होइस, पइसा वइसे होइस। हाँ। मैं कहेंव, ए डोकरा, का पइसा पइसा लगात हे? कहेंव, मोर बात ला हुरहा सुनिस तहन बेहोश। अच्छा, वहाँ बेहोश हो गए? बेहोश हो गए। अच्छा, अच्छा। 108 ला बलाएंव, हाँ। ओला लेगवाएंव। अच्छा। अब एक झन मोर बर तमकत रहे, तेन पीछू डहर ले आइस, हुरहा चिल्लाइस तहाने, हाँ। पइसा कहिके केहेस। अच्छा। हाँ, ये दे, अइसे होइस, अइसे कहिके। ए डोकरा, तहूँ चुप रह, पइसा के मरम ला तेह नी जानस कहेंव। हाँ। वहू मूर्छित खा गे। ओकर बर 102 ल मंगाएंव, ओला भेजवाएंव। अच्छा। मैं कहेंव, देखो, पइसा का, बेहोश हे। हाँ, पइसा का चीज होथे, तेला मैं बतात हूँ। हाय रे पइसा राजा, हाय रे पइसा राजा, हाय रे पइसा, हाय रे पइसा मोहि डारे दुनिया।